एबरा लजा तनी ओ घोरी कोनी ए जी हम मच्छरदानी में ना सुत तान की मजा खातिर कितना दिन के सजा दिहली औरी कोनी की भले सेव खिया दी संतरा खिया दी ठंडा चीज मत खिया रो ना माननी का करे बाबू हई दुआरा पगाना बजान बड़ निक लागे दुआरा पगाना बजान बड़ निक लागे तनी पड़ गया ये बात तब बबुआ के पापा खूब फरवावस हरी झूमरी का फरवावो ई कपड़ा थाने के थान बड़ निक लागे कपड़ा थाने के थान बड़ निक लागे हमारी के धरती से हमरा उपाध्याय परिवार रवा सब सोहर में एकदम गर्दा रवा सब कोई नहीं हार्दिक हार्दिक स्वागत बा ये हमारा मुन्ना भैया के चाचा बने हजार हजार रुपया दे रहल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन तब बबुआ के चाचा अमित बाबा राज बाबा पुष्कर बाबा विमल बाबा सभे लोग रवा सभे लुटा रहल बने हार्दिक हार्दिक स्वागत बा डाल दी ले लिए जैसे भाव ला ए बबुआ के चाचा 1000 रुपया पुरस्कार बबुआ के चाचा हमारा निहाल भैया जी पुष्कर बाबा राज बाबा अमित बाबा पूरा अमवारी उपाध्याय परिवार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बन रहे प्रणाम करने जे क्रिकेट में को पहचान हमरा सोनू सिंह संगदिल जी वहां के तो बाहरे बने नहीं वहां के नाम पे हमरा के मिलबा पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बन रहे ए बबुआ के चाचा खूब लगावस हरी झूमरी का लगावो हई जोड़ा मगहिया पान बड़ निक लागे जोड़ा मगहिया पान बड़ निक लागे अमित उपाध्याय बाबा अमवारी के धरती से बबुआ के चाचा आ बबुआ के मुंह के तो बबुआ के चाचे नु लागो अच्छा भाई उहे नु उहे तो हम कहत नहीं अमवारी के धरती से उपाध्याय परिवार अरे बबुआ के चाचा अरे खूब लगावा हरी झूमरी हई जोड़ा मगहिया पान बड़ निक लागे जोड़ा मगहिया पान बड़ निक लागे पुष्कर उपाध्याय अमवारी के धरती से 1000 रुपया दल बने पुरस्कार राजीव भैया तने मंच पर पाई है पैसा नहीं खाता तने मंच पर काम बा दर्द भइल पेट में चंदन सिंह डीबी 1000 रुपया हमरा के दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक ए जुली है ने अब जब लइका होखे के होला त बड़ा पीड़ा होला मौगी कहेली स एगो हे जरा रोल बा का होता बड़ा दर्द अरे माई रे माई कहले कहत नहीं कि ना सहले सहत चंदन भैया चंदन सिंह डीबी के माध्यम से 1000 रुपया मिलल बा पुरस्कार तने हे जा तने हाथवा तने करे न हे जब तने एगो रोल बा अरे कमरिया धोके दाबो ए बबुआ के दाबो कमरिया धोके दाबो ए बबुआ आमा के बोलाई ना दया ना
मजा खातिर कितना दिन के सजा दिहली औरी कहनी कि भले सेव खिया दी संतरा खिया दी ठंडा चीज मत खियाई रवा ना माननी अरे भाव लागो आमा के बोलाई ना तो या आमा के बोलाई ना तो या मनहिया उना हुसे नाता तो रहो अमरिया अनंत सिंह अनंत सिंह अमित बाबा के तरफ से मुकाम अच्छा छोटे सरकार कहें छोटे सरकार के भाई हार्दिक हार्दिक स्वागत बा अमित बाबा अभी तो वहां के लगले आई रहे हैं गोपालगंज में हल्फा मचा के कोई नहीं है अमित बाबा हार्दिक हार्दिक छोटे सरकार के हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा जिंदाबाद रही हमरा छोटे सरकार की भाव लागो ननद के बोलाई ना तो ननद नहीं आवे ननद के बोलाई ना तो ननद नहीं आवे छोटे सरकार वहां के सहयोगी माननीय अनंत सिंह जी के सहयोगी हमारा अमित बाबा अमवारी के धरती से उनहु से नाता तो रहो ए बबुआ के बाबा चंदन सिंह बीड़ी उनहु के उपध्या खंडा चंदन सिंह बीड़ी चंदन सिंह बीबी और राणा भैया के सार के तरफ से अब बहुत बहुत पुरस्कार केने बनी वहां के अच्छा अच्छा जी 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 व्यास सिंह ए राणा भैया तनी मंचवा पे आ जाए तनी भेजा तनी आ जाए तनी मंचवा पर तनी रहो जी चंदन सिंह डीबी हमारा राणा भैया के सार के तरफ से बहुत बहुत पुरस्कार व्यास सिंह विधायक दरौंधा कृष्णा सिंह जी के सार के तरफ से 1000 रुपया पुरस्कार अरे उनहु से नाता तो रहो ए बबुआ के बाबा एक मर्याद धोखेदार रहो ए बबुआ के बाबा पकौड़ी वाह पांडे गोपालगंज के धरती से 1000 रुपया वहां के नाम पर मिल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बन रहे त जुगे जुगे जियस हमार शिवांश बाबू ए जुगे जुगे जियस ए शिवांश बाबू तई है और राजा बाटे मोर जुगे जुगे जियस शिवांश बाबू 1000 रुपया पुरस्कार मान सम्मान ही तरी बन रहे कोटि कोटि वंदन बा अभिनंदन बा जुगे जुगे जियस ए शिवांश बाबू ई है राजा